त्यतिखेर हामी चाहिँ नेन्सिवनमा रेडियो काठमा आज 92.1 मेगाहर्जला ह्याङ्लन तामाङ ड्युल रेडियो गेताङ तामसालिङ लाखाई ढाङ्गी गाते चाहिँ जानेछु ह्याङ्ला साहित्य स्रष्टाहरूला गजल पुखा मुथ्योहरू विशाल किसिङ खाडदेवी गाउँपालिका आर्ट रामेसाब ज्ञानी पुखा मुला रुला गजलमुला आइरम्बा सुरुला साई गजलमा सुख दुःख गङ्सल गङ्सल जुला मन खाजी सुख दुःख गङ्सल गङ्सल जुला मन खाजी छार्बा जोवन भिन्दु ल फोले ठुला मन खाजी छार्बा जोवन भिन्दु ल फोले ठुला मन खाजी दुङ्गाल एदा तामा दुरी दुङ्गाल एदा तामा दुरी जिन्दगी ला ग्यालम्री दुङ्गाल एदा तामा दुरी जिन्दगी ला ग्यालम्री फ्यासी मिक्ली इलन कुरी हुला मन खाजी छार्बा जोवन भिन्दु ला फोले ठुला मन खाजी मायाला च्याम्बोन चुङसे मायाला च्याम्बोन पुइसी दुखाङ दोमा दुरी मायाला च्याम्बोन पुइसी दुखाङ दोमा दुरी डम्फु राप्सी भाइगुसी स्याला मन खाजी छार्बा जुवन भिन्दुला फुले ठुला मन खाजी ह्याङ्ला माया चु जम्बुलिङ्री ह्याङ्ला माया चु जम्बुलिङ्री छार्न लादो जिदारेम ह्याङ्ला माया चु जम्बुलिङ्री छार्न लादो जिदारेम बर्खला थे नाम्रे छ्याम गुमकुला मन खाजी छार्बा जोवन भिन्दुला फुले ठुला मन खाजी सुख दुःख गङ्सल गङ्सल जुला मन खाजी छार्बा जोवन भिन्दुला फुले ठुला मन खाजी लानन लानन थुजेसी मुला विशाल घिसिङ रोदा लानन ज्याबा गजल बृषि बिखा मुला तिनी गाई रोजुग्ला वाइखा गजल गादी पासी खाबा मुला सम्चुति खेर गाई जे सिन्धुपाल्चोक ग्यान्छे हाल मुगलान हुली मुसुला जो जो गणेश ग्लानला कविन्दगिरी क्राना लाजी छु जिन्दगिरी चुजुनिरी चाहिँ क्राना लाजी विवाह ह्याङ्ला छु कवितालाई शीर्षक मुला जुजुला साङ्गाला निलाजी गङ्री बुर्स खाङ्री बुर्सी पिनो साङ्गाला निलाजी खाङ्सी स्यासी पिनो सुबाङ्गाला सेमारे गङ्री बुर्सी खाङ्सी पिनो सुबाङ्गाला सेमारे गङ्री बुर्सी खाङ्सी पिनो चाबा कसम डान्सी खासम चाबा कसम डान्सी खासम सिजी बिसी पाङ्सी पिनो चाबा कसम डान्सी खासम सिजी बिसी पाङ्सी पिनो माया मुसम डान्सी क्राला नाला फोटो थान्सी पिनो माया मुसम डान्सी माया मुसम डान्सी खराला नाला फोटो थान्सी पिनो क्राना लाजी चुजुनिरी क्राना लाजी चुजुनिरी अर्को जुनी रूपाता अर्को जुनी रूपाता डान्सी सेम क्राबा गाला क्वान्सी पिनमा यसै खाता डान्सी गाला सेम क्राबा क्वान्सी पिनमा यसै खाता कसम चासी मोइमो लासी कसम चासी मोइमो लासी म्लेसी आइन बिबा थेताम कसम चासी मोइमो लासी म्लेसी आनी बिबा थेताम तिल्दा म्लेजी यसै गाँदा तिल्दा म्लेजी यसै गाँदा सेमला नङ्री माया मुसम तिल्दा म्लेजी यसै गाँदा सेमला नङ्री माया मुसम गन्दी खार्ला समु बार्ला गन्दी खार्ला समु बार्ला गाई यदा म्लेसियानी गन्दी खार्ला समु बार्ला गाई यदा म्लेसियानी चाबा कसम खासी ब्रासम लानी दिनी ताइसियानी चाबा क्लस चाबा कसम म्लेसियानी सम लानी दिनी ताइसियानी चाबा कसम बेनान आरे म्लेसी खासी निभा ग्यान्छेम चाबा कसम बेनान आरे म्लेसी खासी निभा ग्यान्छेम छार्गै लेगै एला दिम्नाम नादा खासी निभा ग्यान्छेम छार्गै लेगै एला दिम्नाम नादा खासी निभा ग्यान्छेम लानन लानन थुजिसी मुला जेजु ह्याङ्ला तिरेम खाबा जिन्दगी रे घैमेन निरम्बा चु कविता लारम्बा चाहिँ आधा खै राङ्नी गातेर नाला एउटा जो शुभकामना नै मुला राङ्नी गाते त माया लाभा ज्ञान्छे घैमेन खासी आनिसै ए रोजुगला गजल भैखा गाते चाहिँ राङ्नी ल छ्याम नाइ प्रस्तुत लाभा मुला विषम दानी गाँदा अर्को रुलैनन् गजल मुला
ठाङ्गी लोन छाँगे गाई थान बढ्ने पुगेन मैले सुखेर रामेछाप गेन्जी पिखामल रामेछाप खाडादेवी गाउँपालिका आठ गागल भदौडे पहिला छ धानेजा खाडादेवी गाउँपालिका आठ गेन्छे पूर्णिमा लामा रुसे पिखामल रुला गजल भिन्दु रङ्लासी छार्सी ठिकै ह्याङ्ला माया भिन्दु रङ्लासी छार्सी ठिकै ह्याङ्ला माया जुगु जुगु दोना केवा किन गई ह्याङ्ला माया जुगु जुगु दोना केवा किन गई ह्याङ्ला माया जत्तुको ग्यान्छे लछु जलमाया जत्तुको ग्यान्छे लछु जलमाया आफै गई घैमै जत्तुको ग्यान्छे लछु जलमाया आफै गई घैमै लानी दिने रङ अमर ताटी गई ह्याङ्ला माया जुगु जुगु दोना केवा किन गई ह्याङ्ला माया बैरीला मिया क्या खै बैरीला मिया क्या खै ह्याङ्ला माया थोरी बैरीला मिया क्या खै ह्याङ्ला माया थोरी चारीला जोडी रङ फ्याङ्सी ठिकै ह्याङ्ला माया जुगु जुगु दोना केवा किन गई ह्याङ्ला माया गादे ज्याबा जोडी गादे ज्याबा जोडी ए धिन गाला छु गादे ज्याबा जोडी ए धिन गाला छु तोजा मुला निमा दावारङ ताटेकै ह्याङ्ला माया जुगु जुगु दोना केवा किन गई ह्याङ्ला माया भिन्दु रङ्लासी छार्सी ठिकै ह्याङ्ला माया जुगु जुगु दोना केवा किन गई ह्याङ्ला माया लाना लान थुजे सिमुला रु पूर्णिमा लामा द लानन ज्याबा गजल बृषि पुखाबा मुला त्यतिखेर अर्को रोला कविता गजल रोला दिम्जा सिन्धुली घ्याङले गाउँपालिका पाँच सिन्धुली ज्ञान चाहिँ दिपेश थिङ रोला गजलेर ममला घैमम नेवा घैमम क्राबा घैमम नेवा घैमम क्राबा एला माया से घैमम नेवा घैमम क्राबा एला माया से गाँदा चु तिला लाबा एला माया से गाँदा चु तिला लाबा एला माया से खानाङ टिला खानाङ निला खानाङ टिला खानाङ निला तिलै थारे खानाङ टिला खानाङ निला तिलै थारे तिनी ढाङ्गर म्युसी ब्राबा एला माया से नाता छु तिला ताबा एला माया से म्लेगे बिसी ए ग्याम गा म्लेगे बिसी ए ग्याम गा थारेङ ताबा मुला म्लेगे बिसी ए ग्याम गा थारेङ ताबा मुबा डान्सी डान्सी गामी खाबा एला माया से नाता छु तिला ताबा एला माया से खारन लासी म्ले खम्जी तिलाला थे दुई खारङ लासी म्ले खम्जी तिलाला थे दुई नाला तिङ्नुन थाबा एला मायासे नादा छु तिला ताबा एला मायासे गत्ते लाना ताङ्सी सोबा नालै सेम्मुबा गत्ते लाना ताङ्सी सोबा नालै सेम्मुबा जैलेन सेम्री दुङ्गाल ताबा एला मायासे नाता छु तिला ताबा एला मायासे खैमम नेबा खैमम क्राबा एला मायासे नाता छु तिला ताबा एला मायासे लाना लानन थुजे सिमला रु द बेस थिङ सिन्धुली गान्छी पुखा मलाई रुसे तिनी रोजुगुल्ला छ लानन जो गजल गाथे कविता गाथे चाहिँ माया प्रीतिला गजल गाथे भाइखाका जो कविता गाथे पुखामुला कुनै बिछोडला कुनै मिलनला ह्याङ्ला छु जिन्दगी रे लानन ताबामुला खैमम सुख खैमम दुङ्गाल खैमम सङ्घर्ष तास्टिपामुला खैमम चुरमन चुरमन छिम ह्याङ्ला जिन्दगी खैमम माया खैमम प्रीति खैमम बिछोड होइन खैमम दुःख खैमम दुङ्गाल इरिङ्लासिन चाहिँ ह्याङ्ला जिन्दगी निसिटी बजिम ह्याङ्ला गोर्ब्ली कुर फ्री ठुजुग्ला छ गजल कविता राङ्लीला ओन्छाङले थान्मा मुला लाना लाना थुजे सिमुला ठुजुगु त रामे साहेब ग्यान्छे गोर्नी बुबा विशाल घिसिङ रुँदैन लाना लाना थुजे सि थिरङ्ला सिंह पूर्णिमा लामा थिरङ्ला सिंह सिन्धुपाल चुक दानेजा हाल ह्याङ्ला मुक्लान हिली मुसिबा जुजु गणेश लान अनि थिरङ्ला सिंह सिन्धुलीला घ्याङले गाउँपालिका पाँच ग्यान्छे पुखा मुबत्ती पेस थिङ रुँदैन लाना लाना थुजे सिमुला राणी गदेल इदे च्याबा हो
गजल गादे राङ्नेला कविता गादे पुखा मुला थेरङलासिन दुसिला खाबा गेताङ्गा त्रिरन थानबरी एङ्खै ङा चुनन अपेक्षा लाला राङ्नेला थेरङलासिन अर्को रोज गइनन् राङ्नी गादे सेन पुखा ब्रखमसेला मलाई ह्याङ्ला छु गेताङ्ग्रे तिनी लगभग लगभग ह्याङ्ग ह्याङ्ला छु गेताङ थुम्बा बेला तास्टी बमुला लानन लानन रोजुगु सिज प्रत्यक्ष लाइभ च्यासे मुला अनि माया लासिनम सियर लासे बमुला लानन लानन थुजेसे मुला अनि गाँदा ढाङ्नीला उन्साङसम्म घाला सुर दुलाबा प्राविधिक रु देवेन्द्र दनेन लानन लानन थुजेसे मुला थिरङलासिन थे नाम सदिङ याचे न्यान छिबा छु एम्बु सहर थे मुगलान हिल्दन प्रत्यक्ष लाइभ च्यासे बजे लानन रोजुगु मुला ढाङ्नी गादेन लानन लानन थुजेसे मुला तुसी लखाबा गेताङ्ग्रिए निस्टोला तिरेम दोसी लखाबा शनिबारी तुसिन ढाङ्नी लोन्सा डिङा खाला बिबन तिनीजा ढाङ्नी लोन्सा गान्जी फेस निला लसो फ्याफुला थुजेसे मुला ढाङ्नी बेनान्दा पोबरी सम्भव मुला परिवर्तन सम्भव छ